अरे जम ने यही रे पुकारा। विष्णु से जा करी जम ने यही रे पुकारा। अरे गंगा ने बंद कर दिया नरक का द्वारा। अरे विष्णु से जा करी, अरे जम ने यही रे पुकारा। अरे गंगा ने बंद कर दिया नरक का द्वारा। इस पृथ्वी पर रोज लाखों पापी मरते, पापी मरते। अरे मैं क्या जाणूं एक क्षण भर में तिरते हैं। हे मेरे भय से जरा नहीं डरते, नहीं डरते हैं। अरे गंगा के गण वो उनकी रक्षा करते। बिन भजन किया उनका हो जावे निस्तारा, हो जावे निस्तारा। अरे मैया ने बंद कर दिया नरक का द्वारा। हिंदू तुर्की होवे धूम कसाई, धूम कसाई। अरे भंगी धोबी हड़फोड़ा अनुयायी। ए गंगा की लहर दूर से इतराई, अंत समय में उसी ने मुक्ति पाई। दर्शन करने से तिर जावे महत्यारा, महत्यारा। अरे मैया ने बंद कर दिया नरक का द्वारा। हरिद्वार गंगे मात की जय हो। विष्णु से जाकर जम ने यही पुकारा। अरे गंगा ने बंद कर दिया है नरक का द्वार। धिन हो, धिन हो। केवे इक्ष्वाकु वंश में राजा सागर हो। धिन हो। नाम तो सगल हो, लेकिन मारवाड़ी में सागर केवे। अरे, अरे। राजा सागर केवे दो राणियां ही, एक राणी रे एड़ो कोई दड़ीनुमा लोथ, अरे, कोई पैदा वियो। धिन हो। तो राजा कहे, भाई, आ चीज अपणे काम री नी है, नौकरां ने हुक्म दियो, जान कठी वेरे में नोकियो। अरे, अरे। जूने वेरे में नोकियो तो केवे उणरा 60,000 टुकड़ा विया पड़ता पाण। धिन हो, धिन हो। और 60,000 ही मनुष्य रूप धारण करियो। अरे, अरे। राजा सागर री नगरी में आवे। ओ। राजा सागर कहे रे बेटी लारे खे उड़े, कोई दूजो राजा माथे अटैक कर दी। ओ, यो कई हो, धिन हो। जान राजा सागर रा पग पकड़िया, कह्यो, बाप जी, मैं आपरी संतान हूँ। धिन हो। राजा सागर कहे रे, इतरी संतान म्हारी। अरे, अरे, अरे। विचार करियो रे, अपणे कने फौज तो घणी है। धिन हो। एड़ो कोई धरती माथे खेल करो, पूरी दुनिया माथे राज अपणो हो जावे। अरे, अरे। तो राजा सागर श्याम वरण रो घोड़ो सिणगार। अरे। घोड़े रे गळे रे एक चिट्ठी बांधी। धिन हो। और उणे माथे लिखियो, भाई, जो घोड़े ने रोकने की कोशिश करी, अरे, अरे। वो अपो युद्ध करने वास्ते तैयार हुई। अरे। और नीतर घोड़ो जितरी को फिरी, उतरी को राजधानी अपणी है। धिन हो। अरे। तो वे 60,000 रा घोड़े ने कुण हाथ घाले? अरे। इंद्र भगवान विचार करियो रे घोड़ो कठी अड़ परो आयो। अरे। तो अपनी कुर्सी जाती रही। हाँ। कलकत्ते रे कने कपिल मुनि जी महाराज माळा फेरे। दीनो। हमें गंगा सागर केवे। अरे। उठे ले जान इंद्र भगवान घोड़े ने छोड़ दी। ओह। अब कई दिन घोड़ो पाछो नहीं गयो, वे 60,000 ही लारे जोवता जोवता जावे। अरे, अरे। खैर बेटो घोड़ो कठे गयो? दीनो। अब अठीने वे महाराज माळा फेरे ने घोड़ो कने ऊभो। अरे। तो वे 60,000 हा जको तीर कमान लियोड़ा, हाथ में भाला लियोड़ा। दीनो, दीनो। शस्त्र पाती लियोड़ा ने महाराज ने गाळे बोले। अरे, अरे। कह्यो महाराज, पाखंड करो, माळा फेरो ने मारो घोड़ो बांधियो, चोरी करियो। अरे। अब कई बोलिया रे बाबो एकलो है। अरे। काले गांव रा कई एकला महाराज ने कूट दिया। दीनो, दीनो। कह्यो महाराज थे पहली बार करो। अरे। महाराज के मैं बार करियो, पछे लारे रे आप के कोनी। हाँ। तो महाराज ने हला तंग करिया। अरे। जणा महाराज के वे आंखियों खोली जो आंखियों में आग बरसणी हरू हुई। ओहो। 60,000 ही उठे बळ भस्म राख री ढेरी। अरे, अरे, अरे। हैंग अधोगति गया पर। दीनो, दीनो। तो कह्यो रे, आंरी मुक्ति कीकर वे? कि भाई, आंरी मुक्ति तो अठे मृत्युलोक में गंगा आवे, ओहो। तो है आंरी मोक्ष वे। अरे सा। तो गंगा ने लावे कुण अठे? दीनो। उणां रे में लारे रिंगो राजा हा, असमंजस राजा। दीनो। कह्यो भाई, विष्णु भगवान री माळा फेरनी पड़े। दीनो, दीनो। 12 साल विष्णु भगवान री माळा फेरी, पण असमंजस राजा हूँ गंगा जी प्रसन्न नहीं विया। गंगा आई कोनी, दीनो। असमंजस रो राजा अंशुमान भी। दीनो। अंशुमान भी 12 साल माळा फेरी, पण गंगा जी नहीं आया। अरे, अरे। तीजी पीढ़ी में राजा दिलीप वियो। अरे। दिलीप भी 12 साल विष्णु भगवान री माळा फेरी, पण गंगा जी आया नहीं। अरे। चौथी पीढ़ी में केवे राजा भागीरथ जी महाराज हुआ। अरे सा। 12 साल ही विष्णु भगवान री माळा फेरी, जको आपरे चरणों रे में गंगा ने खोली है। दीनो। कह्यो भाई, गंगा री स्पीड तेज घणी है। अरे। मार्ग में ठहराव लेणो पड़े, नहीं तो ठेठ पताल में जाती रहे। दीनो, दीनो। तो 12 साल ही ब्रह्मा जी री फेरी, जको डोकरी कमंडल में राखी। अरे, अरे। इने कर मंडल केवे, कर नाम हाथ, हाथ में राखणी चीज है, कर मंडल, कोई कमंडल केवे। दीनो। पछे कह्यो भाई, तो ही अजे पताल लोक सेटी है। अरे। 12 साल महादेव जी राजी करिया। दीनो। तो डोकरी जटा रे में राखी। अरे, अरे। उठूं ले जा और आपरा जो हैंग वडेरा गियोड़ा हा नी। दीनो। हैंगों री मोक्ष करी। दीनो, दीनो। तो उण दिन लगा और आज तक कोई नरक में जावे कोनी, हैंग स्वर्ग में जावे। बिल्कुल। तो वे नरक रा जमराजा हा जको खाली बैठा विष्णु भगवान ने केवे है। अरे। विष्णु से जाकर जम ने यही पुकारा, अरे गंगा ने बंद कर दिया है नरक का द्वारा। कह्यो बाप जी, एक मृत्युलोक में गंगा एड़ी आई है। दीनो। तो म्हारी दुकानदारी है बंद कर दी। अरे। केवे इस पृथ्वी पर रोज लाखों पापी मरते, एक नहीं कोई लाखों तो पापी मरे। अरे। इस पृथ्वी पर रोज लाखों पापी मरते, अरे मैं क्या जानूं एक क्षण भर में तिरते। तिरते, अरे। मेरे भय से जरा नहीं डरते, गंगा के गण उनकी रक्षा करते। करते। बिन भजन किया उनका होवे निस्तारा, भजन करनो कोम ही नहीं, हजू स्वर्ग में जाए। बिन भजन किया उनका होवे निस्तारा। अरे। अरे गंगा ने बंद कर दिया है नरक का द्वारा। पछे कहे बाप जी, कोई जात पात रो कोम नहीं, कोई फलाणी जाति रो स्त्री है। अरे। हिंदू तुर्की होवे डूम कसाई। अरे। चाहे भंगी धोबी हडफोड़ा अन्यायी, केड़ो अन्यायी पापी है वो भी तिरे। अरे। गंगा की लहर दूर से दिखलाई। अरे। अंत समय में उसी ने मुक्ति पाई। पाई। दर्शन करने से तिर जावे महा हत्यारा। अरे। गंगा रा दर्शन परा करे नी। दीनो। तो केड़ो ही मोटो पापी वे तो केड़ो पार हो जाए। हाँ, दीनो, दीनो। तो उण टाइम में जमराजा आ बात करी है। अरे। तो विष्णु भगवान कहे कि भाई थोड़ा दिन थे हा मारो। दीनो। थोड़ा दिन थे बाट देखो, थारो टेम आई। अरे। अरे के बाप जी, बाट को देखे, मारो एक परमानेंट गिराक हो। अरे। कि भाई वो तो मारे कने आई, पण वो ही बटो लोमू गयो। हाँ, अरे। जमराजा कहे। अच्छा, अरे सा। बात होए सा, दीनो। तो अरे। कबीरदास जी महाराज कहे, अच्छा। भक्ति जोग और ज्ञान वैरागा। अरे, अरे। सत्संग करणी तो एड़ा महात्मा वेणा जरूरी है जो खुद ही ब्रह्म तक पहुंचोड़ा वे और अपार कल्याण करे। अरे। और एड़ा तो केवे है कोनी, एक भाई हो जको बेटो कोई मोबाइल री दुकान में तो 50,000 मोबाइल लियो किस्तों में। किस्तों माथे मोबाइल लायो जणो दुकान वाले कह्यो। अरे, अरे। के भाई लेगे तो है पण दो किस्त नी भरी नी। अरे। तो म्हे होटल लेन लारे आवां, वो के थे दो तो खरी। अरे, अरे। घरे लेगो, तीन किस्त भरी नी, चौथी किस्त में वे दुकान वाले घरे आया होटल लेन। हो। दरवाजो बजायो, भाई कों करतो बेटो, हिनोन करतो बाथरूम। हिनोन करतो, छोरा ने कहे, बारे आडू कुण बजावे, देखजे। छोरा के बारे ऊभा है के आज छोड़नो नी, हाथ में गेटियो लियोड़ी। हो। उण कहे बेटे किस्तों वाला आया जी। अरे, अरे। जड़े ने भीतरे ऊपराड़े बेटे गळो काढ़ियो, कोई नागा बाबा री जमात जाए। उण कहे रे बेटा, आपां बिचे तो ए ही हावळ है। अरे। अपणे मिनख लारा आवे ने कितरा होरा है। अरे, अरे। बाबा वणगा वे। उण कहे, बाबा वणे कों, बाबा वणजो। अरे। तेमली नौकरो बेटे भीतरे ऊपराड़े कूदियो जको उण जमात रे भेळो भिळ। अरे। भेळो भिळतो पावणी एक बाबे खवा माथे हाथ दियो, कहे, भाई, कितनी किस्त बाकी? दिनो। ये बेटे वही किस्त वाळो। उण कहे, म्हारी चार, थारी? के म्हारी 15 बाकी। जी मतलब है किस्त वाळा। दिनो। भेळा भिळता गया बेटी जमात रो डेरो बधतो गयो। बाबूजी सेलो तो। तो के एड़ा बाबा काम नी आवे। अरे, अरे। Thank you तो वाले। अमर आत्मा की। अजा सहेली तास रिपु ता जननी भरतार। ताके सुत के मित्र को भजियो बारंबार। जय हो। सूरदास जी महाराज केवे अजा सहेली, अजा केवे बकरी। हाँ। और बकरी री सहेली वे भेड़। भेड़। अजा सहेली तास रिपु, रिपु नाम दुश्मन रो है, भेड़ रो दुश्मन वे भुंड। भुंड। ता जननी, उणी माँ वे धरती। धरती। ता जननी भरतार, धरती रो पति है इंद्र भगवान। इंद्र भगवान। ताके सुत, इंद्र रो बेटो है अर्जुन। अर्जुन जी महाराज। ताके सुत के मित्र, अर्जुन रा मित्र है ए भगवान कृष्ण। तेरा नाम लेणा। हाँ, के उसको भजिए बारंबार। जय हो। अरे मेरे दूत जब मेरे दूत जब जावे पापी को पकड़ने, पापी को पकड़ने, गंगा रा गण वो आवे उसी से लड़ने। अरे देख देख कर लगे बहुत अकड़ने, बहुत अकड़ने। मारे बाण तन इसी लगे गर्दन में। अरे मैं लड़ लड़ के मैं लाख लड़ाई हारा, लड़ाई हारा। गंगा ने बंद कर दिया नरक का द्वारा। अरे गंगा से 100 जोजन परी एक नगर था, एक नगर था। उस नगरी में भी ऊंचा पापी का घर था। ए पाप कर्म कर नित उठी रोज गुजरता। मर गया रे उसी पर पड़ा एक बस्तर था। अरे गंगा के धोए बस्तर ने उनको तारा, उनको तारा। गंगा ने बंद कर दिया नरक का तारा। अरे भाई रामी काई बोलो, ओछी उम्र के माई। जरा सो जग में भी जीवनो। अरे भाई राखो बन जमारो लारे रे बंदी। अरे थाने लेसी रे बुढ़ापो बैरी रो घेर। जग में मीठो बोल। अरे भाई रा जड़सी रे फुलड़ा ने कलियो भी करसी। अरे थारी वासना रेती जग में लार, जग में थोड़ो जी जीवनो। अरे भाई रा पीछड़िया पछे तो फेरू नाई मिलो। ओ थारे रे जाती मनड़ा री मन रे माई। जग में थोड़ो जी जीवनो। अरे भाई रा सतवारी बातां राजा राम जी केवे। ओ थारो मानको जमारो है अनमोल। जग में थोड़ो जी जीवनो। भगत और भगवान की जय हो। हरिद्वार गंगे मात की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। जमराजा विष्णु भगवान ने कहे, जो म्हारा दूत किणी पापी ने पकड़ने वास्ते जावे। अरे। मेरे दूत जब जावे पापी को पकड़ने, हाँ। गंगा रा गण आवे उसी सी लड़ने। अरे। देख देख कर लगे बहुत अकड़ने, मारे बाण तन बिच लगे गर्दन। गर्दन में। मैं बाण बारे ठोकां पाछा म्हारी बुद्धि में लागे। यूं मैं लड़ लड़ के लाख लड़ाई हारा, एक नहीं कोई लाखों बार हार गो हूँ। अरे। विष्णु से जाकर जम ने यही पुकारा, अरे गंगा ने बंद कर दिया है नरक का द्वार। के बापजी म्हारो एक परमानेंट गिराक हो भाई, वो पापी आदमी है, वो तो म्हारे कने आई। हाँ, कोई नहीं आवे। उन्हीं केवे गंगा रे घणा है जो लेगा। लेगा। अरे। केवे गंगा से 100 जोजन पर एक नगर था। हाँ। एक जोजन में 4 कोस हुवे। अरे। 100 जोजन यानी गंगा जी 400 कोस अळगो एक नगर हो। हाँ। उस नगरी में ऊंचा पापी का घर था। अरे। पापी उन्हें गांव में कुण रहने, बाहर काढे। हाँ। तो शिकारी हो, जीव हत्या करतो जो कांकड़ में उन्हें हा निकल गई। अरे। अठीनू कोई महात्मा हा जो गंगा जी हिनोन करने आवे। आवे। कहो भाई हिंदू रो धर्म है, इन माथे कोई कपड़ो ओढ़ा दो। हाँ, हाँ, सही बात। तो उनी लाश पड़ी है महाराज कने, अंगोछी कोई चादर ही। हाँ। गंगा जी वो धोवड़ी जो कोई भाई रे माथे ओढ़ा दी। हमें जमराजा तो पहली धक तैयार हा, हिंगड़ो वाला। हाँ। गंगा रा गण प्रगट वेगा जणो वे जमराजा कहे, भाई थे अठे को मांगो? हाँ। ओ म्हारो गिराक है। हाँ, थे आडी रा देवा रज कट आया। गंगा रा गण के थारो गिराक हो, पण हमें म्हारो है। हमें म्हारो है को। कीकर है के महाराज री चादर धोवड़ी जो कोई भाई री टस होगी। इन वास्ते सीधो स्वर्ग में जाई। हाँ, तो सीधो जाई। गंगा से 100 जोजन पर एक नगर था। अरे। उस नगरी में ऊंचा पापी का घर था। घर था। पाप कर्म कर नित रोज गुजरता, मर गया उसी पर पड़ा एक वस्त्र था। अरे। अरे गंगा के धोए वस्त्र ने उनको तारा। अरे। जमराजा के बापजी मैं एड़ा एड़ा तीरे, जण म्हारी तो दुकानदारी बंद हुए। बंद है की। भाई नवी दुकान घाले, 2-4 महीना बाट जोवे, भाड़ो माथे चढ़े जणो बंद ही करे। बंद ही करे। अभी है। तो विष्णु भगवान कहे यूं करो। हाँ। कलयुग रा 4,32,000 साल है। अरे। उनमें कहे एकम सोन की 30 एक साल गया है। हाँ। थोड़ो कलयुग नेड़ो आई जणो गंगा जी गुप्त वे जाई। हेलो। पछे थोड़ो टाइम I जणो भली कूद कूद नरक भर दे। हेलो थोड़े। ए जरा घंटी दे। जय हो। ना पर भलो न मित्र भलो न निर्धन हालो। ठाकुर भलो न सूम भलो न चोर रुखालो। हेलो। पिता भलो न होई राख दे कन्या कुमारी। ए हो। बेटो भलो न होई सीख ले चोरी जारी। पत्नी भली न होय पिया सूं पहला भोजन पावे। बेटी भली न होय पीवर में सिणगार सजावे। ब्यारो भलो न होई काल में पाल न हांदे। सगो भलो न होई रात दिन छाती रांदे। हाँ, राम ही राम का। जमाई भलो न सासरे घटे जिण रो कायदो। कायदो। बेताल कहे नर विक्रम सुनो, इतरा में नहीं है फायदो। फायदो। ना पर भलो न मित्र, ना पर आदमी कदी मित्रता नहीं करनी। हाँ। ना पर भलो न मित्र, भलो निर्धन हालो। हालो। तुलसीदास जी ने किणी कह्यो, बापजी थे हदई सत्संग करो, भजन करो। हाँ। स्वर्ग है, नरक है, किण देख्या, कठे है? हाँ, कठे है, थे बताओ कहीं। तुलसीदास जी कहवे, तुलसी विधि वैकुंठ की, जे कोई पूछे मोय। मोय। अरे आ सत्संगत वैकुंठ है और न दीसे कोय। के आ सत्संग है, मने बूझे जणो तो आ सत्संग है, हाँ। आ ईज वैकुंठ स्वर्ग है। ओ मतलब पावड़ियो है अठूं। हाँ। हाँ, धन्यवाद। कह्यो, आदमी रे वास्ते स्वर्ग नरक अठीज भोगना पड़े। हाँ। अभी और यही अठीज भोगना पड़े। हाँ। नरक कीकर वे? लूखो धोन माथे रिण घर है करकसा नार। नार। मुलक रो ई माथे लेणो कीधुड़ो वे। हाँ। और करकसा नार वे घर में। हाँ। लूखो धोन माथे रिण घर है करकसा नार। नार। पगों पालो हालणो ए है नरक रा व्यवहार। व्यवहार। और स्वर्ग कीकर वे? ठाडो धोन ऊनो घी। हाँ। घर रो धीणो वे। हाँ। 12 महीनों री बाजरी वे। अरे। ठाडो धोन ऊनो घी, घरे है अप्सरा नार। नार। धरती माथे हालणो ए है स्वर्ग रा व्यवहार। व्यवहार। महात्मा लोग कहे धरती माथे अठे स्वर्ग नरक है। हाँ, भाई अठे है। तो कहे, ना पर भलो न मित्र भलो निर्धन हालो। हालो। ठाकुर भलो न सूम भलो चोर रुखालो। रुखालो। चोर ने रुखालो करणो कहे धके ले लोमो जाए। चोर ही देखो रुखालो। पिता भलो न होई राख दे कन्या कुमारी। अरे बेटो भलो न होई सीख ले चोरी जारी। पत्नी भली न हो पिया सूं पहला भोजन पावे। पावे। अरे बेटी भली न हो पीवर में सिणगार जावे, वारो भलो न होय। केवे पहली छोटे मोटे गांव रे में एक किराना री दुकान नी वेती। कोई सेठ साहूकार बामण बाणिया हा, तो गांव रा किसान लोग 12 महीना रे वास्ते राशन उधारो लावता। कि भाई लाटो रे में थारा मूंग मांड बाजरी बिकी जणो। तो धुंधाड़े जड़ो कोई कस्बो हो न म्हारे गांव रे एक जाट हो जो बाजार में उघाड़ो वेन गयो। उघाड़ो वेन गयो, हेठ बैठा हो में कह्यो, भाई आज उघाड़ो किधर गयो? के सा अड़ंगिया खावे ना आज हुगन हकरा है। आज थारे हळोतियो दिन बदियो पहली पहली वे जाई। हेलो, मैं आ जाई। हेठ धान रा व्यापारी हा, कहे रे बेटी, इनके जमी घणी है। हर साल 100-150 बोरी धान पाके और धान अपन ही भरावे, इने पया कदी जा कोनी। हाँ। कहे भाई थारे कोई राशन रो सामान सही तो हेठ के ले जा। ले जा, भाई, यो भाई, चाले पड़ी। भाई गयो घरे ट्रैक्टर ट्रॉली लेने आयो जो बेटे 12 महीना रो घी, तेल, लूण, मिर्च, साग, खांड 12 महीना रो भरियो। ऐसा तो ट्रॉली है। भरन ले गयो, जेठ महीने आयो। हाँ। होण भादवे में एक ही छोंट नी पड़ी। काळ पड़ गो, उनके सामान घणे भले पड़े। 12 महीना ठोकन काढ़िया, दूसरी साल जेठ महीने भळे गयो उघाड़ो वे। और हागी हेठ बैठा, कह्यो, भाई उघाड़ो किधर गयो? कह्यो सा अड़ंगिया खावे। हेठ के हमके थने गोगोजी पर खाती नहीं दूं। बेटे पहल की रुला दी। तो कहे, बोरो भलो न होई, काळ में पाळ न होंदे। अरे सगो भलो न होई, रात दिन छाती रोंदे। रोजीना रोमे समझ। जमाई भलो न सासरे। पावणा केवे तीन प्रकार रा आवे। हाँ। एक तो साल में एक आधी बार आवे। अरे। तो ओरी इज्जत हली वे। इज्जत हली है, पावणा। हाँ, केवे दूर जमाई है फूल बराबर, गांव जमाई है आधा, आधा। घर जमाई है गधा बराबर, मन पड़े जणे लाधा। जमाई भलो सासरे घटे जिनरो कायदो। कायदो। बेताल कहे नर विक्रम सुनो, इतनी बातों में नहीं है फायदो। विष्णु भगवान कहे, अरे। अरे मृत्यु लोक से गंगा आप सिधरियो, आप सिधरियो। पापी लोग भाई कौन विधि से तिरियो। पाप कर्म कर नितुटी रोज यूं मरियो। फिर नरक तुम्हारा औण औण कर भरियो। जमराजा थोड़े दिन और ही करी लो गुजारा, कर लो गुजारा। गंगा ने बंद कर दिया नरक का द्वारा, विष्णु से जा करी। अरे गंगा ने बंद कर दिया नरक का द्वारा। अरे राम भज ले प्राणिया अवसरियो भी तो जावे ओ, राम भज ले प्राणिया। आछी रे करणी क्यों पायो मानको, आछी रे करणी क्यों पायो मानको। अरे राम नाम धन चौड़े पड़ियो, जाने क्यों नहीं लूटे हो, राम नाम धन चौड़े पड़ियो। धरती आगोतर वाली बांध लो। राम भज ले प्राणिया अवसरियो थारो जावे रे। आछी करणी सूं पायो मानखो। धन रे जोबन रो बंदा, मत कर तू अभिमान रे, धन रे जोबन रो भाई। काया छोड़े ने जीवड़ो जावसी, काया छोड़े ने जीवड़ो जावसी। राम भज ले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे। आछी करणी सूं पायो मानखो। परतरिया ने माता समझो, अरे परधन धूड़ समान ओ, परतरिया ने माता समझो। एड़ा गुणा ने जीवड़ा धार लो, एड़ा गुणा ने भाई धार लो। राम भज ले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे। आछी करणी सूं पायो मानखो। अरे पगां बळती दीसे कोनी, डूंगर बळती दीसे ओ, पगां बळती दीसे कोनी, डूंगर बळती दीसे ओ, एड़ा गुणा ने जीवड़ा छोड़ दो, एड़ा गुणा ने जीवड़ा छोड़ दो। राम भज ले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे। आछी रे करणी सूं पायो मानखो। कह कबीर सुणो भाई साधो, सुणजो चित लगाय ओ। साधां री संगत में आवो प्रेम सूं, साधां री संगत में आईजो प्रेम सूं। भगत वत्सल भगवान की जय हो। महात्मा कहे, अरे। कि भाई राम जी रो भजन हरेक कोनी वे। हाँ। के भाई राम शरण महाराज रो कठिन त्याग बैराग। अरे। सूता शेर जगावणा, उठे पतंगो आग। आग। उठे पतंगो आग, धार खोंडे री बेणा। बेणा। भक्ति कवे खोंडे री धार है। अरे। काजल के घर मांयने उजले कपड़े रहणा। अरे। ओ एक काजल रो संसार है, काजल रो घर है। हाँ। इणमें कठी दाग नहीं लागण देणो और कपड़े धोळो झट रहणो। हाँ। काजळ के घर मांयने उजळे कपड़े रहणा, उजळे कपड़े रहवणा, नहीं लागण दे दाग। अरे राम शरण महाराज को कठिन त्याग। केवे जको कहणी कथनी और करणी में अंतर वे। अरे। कोई महाराज आज गांव में कथा करे। अरे। कथा रे में महाराज के भाई अपणे परायो धन अपणे वास्ते धूड़ है। धूड़ समान। पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया मात कर मानो। मानो। तो एक भाई बैठो हामी कहे, बेटे महाराज अपन कहे, हाँ। तो परायो धन धूड़ है। हाँ। तो कह्यो महाराज धन लादगो वे तो, हाँ। महाराज के लादगो वे तो तीन बार आवाज दे देणी। हाँ। कि भाई किणो ही धन है, म्हारे पाड़े है, आन ले जाओ। ले जाओ। पछे नी जागे तो धन महाराज के अपणो। हाँ। महाराज कथा करन रवाने विया, महाराज ढोणी में रे। हाँ। खड़ियो हाथ में लेन आपरे महाराज रवाने विया। हाँ। उण भाई देख्यो, महाराज अपन के, महाराज खुद करे कि नी करे? हाँ। एक कोई मटकी फूटोड़ी पड़ी थी जो गोल गोल ठिकोरियो घसी धोबो। हाँ। घस परी ने एक थैली में घाली। हाँ। थैली में घाल माथे पाणी बोंध परी ने हवाई महाराज आवे मार्ग में नोख दी थैली। अरे। और आप बेगो भाई केड़े लारे। हाँ। महाराज आपरे धुन में जा जो ठोकर लागी। हाँ। के बड़ी ठिकोरियो बाजी खाने ने महाराज देखियो आज करम खुल गया, चांदी वाळा रुपया। हाँ। अब महाराज कह रहे, आपे सत्संग में कहो, कथा रे में भाई तीन बार आवाज लगावणी, तो आवाज तो आपे ही लगाओ। आवाज लगा दो। अब महाराज देख, अटीर देख, बेटे कोकड़ में कोई ढोणी वाळो हुण दे। हाँ, भोळो वाळो कह्यो, महाराज कह्यो, भाई किणो ही धन कमी होवे तो म्हारे पाड़े आन ले जाओ। ले जाओ। यूं कहने महाराज तो खाता पाउंडा भरिया दे घरे। हाँ। घरे जान थैली खोली। ठिकोरियो ही में। महाराज कनी कहे कोनी, दूजे दिन पाछा कथा में आया। हाँ। कथा में आन महाराज के भई काले अपणे प्रसंग को हालतो? हाँ। के परायो धन वाळो। हाँ। महाराज के परायो धन अपणे वास्ते धूड़ है। धूड़ है। तो वो ठिकोरियो मेली जो भाई कहे महाराज धन लादगो वे तो। हाँ। महाराज के लादगो वे तो तीन बार हाका कर देणा। हाँ। आवाज दे देणी। हाँ। तो उण कह्यो, ठिकोरियो मेली ने उण भाई कह्यो, महाराज अगर जे आवाज होळड़ परी करी वे तो? महाराज के ठिकोरियो भेजा काले म्हारी वेगी। तो कथनी और करनी में फर्क है। अंतर वे। तो महात्मा कहे, मरतू लोक से गंगा आप सिधरियो। अरे। और पापी लोग कौन विधि से तिरियो? तिरियो। पाप कर्म कर नितुर रोज मरियो, फिर नरक तुम्हारा ओण ओण कर भरियो। भरियो। अरे जमराजा थोड़े दिन और करो गुजारा। अरे। भगवान कहे थे थोड़ा दिन भळे हेठा रहो। हाँ। पछे थारो टाइम I. हाँ, थारो टाइम आ जाए। इतरो कहे तो जमराजा मन में थोड़ा खुश हुआ। खुश हुआ, मने मौको तो दई। के भाई भगवान कह्यो गंगा जी अठूं जाता रही, पण जाई कदे, टेम तिथ दी कोनी, तारीख दी कोनी। अरे। अरे सुणी बात ओ जमराजा घर को धाई। ओ घर को धाए, अरे कछु हंसे कछु और मन में पछताए। सुणी बात जमराजा घर को धाए, घर को धाए। अरे कछु हंसे कछु और मन में पछताए। बुलाए, वचन सुनाए, अब तो तेरे थोड़े दिन रहना पाए। चले न बस भाई मेरा और तुम्हारा। ओ गंगा ने बंद कर दिया नरक का द्वारा। सुनी बात विष्णु जी मुख से बोले, ओ गंगा री महिमा कालक घट से खोले। इण नेत्रों से गंगा रा दर्शन कर ले, दर्शन कर ले, फिर बैकुंठा में सदा हिंडोले डोले। कहे बनारसी चले ना जम का चारा, जम का चारा। अरे मैया ने बंद कर दिया नरक का द्वारा। विष्णु से जाकर जम ने यही पुकारा। अरे गंगा ने बंद कर दिया नरक का द्वारा। हरिद्वार गंगे मात की जय हो। अमर आत्मा की जय हो। सुनी बात जमराजा घर को धाए। हाँ। कछु हंसे कछु मन में पछताए। अरे। फिर भी मन मार कर गंगा को वचन सुनाए। सुनाए। अब तो तेरे थोड़े दिन रहना पाए। अरे। कि हमें भगवान कहो है, थे अठे थोड़ा दिन रही मेहमान हो। हाँ। जहाँ चले बस मेरा न तुम्हारा। हाँ। के अठे थारो म्हारो बस नहीं हाले। नहीं हाले। गंगा ने बंद कर दिया है नरक का द्वार। अरे विष्णु से जाकर जम ने यही पुकारा। अरे। मैया ने बंद कर दिया है नरक का द्वारा। द्वार। सुनी बात विष्णु जी मुख से बोले। अरे। अरे गंगा री महिमा कालक घट से खोले। अरे। इन नेत्रों से गंगा रा दर्शन कर दे। हाँ। फिर वैकुंठों में सदा हिंडोले डोले। जय हो। कहे बनारसी जहाँ चले न जम का चारा। के अठे पछे जमां रो चारो नहीं लागे। हाँ। कहे बनारसी जहाँ चले न जम का चारा। चारा। अरे गंगा ने बंद कर दिया है नरक का द्वार। सोना में खुशबू नहीं, अरे नहीं चंदन के फूल, सांटा के फल दिया नहीं, गई विधाता भूल। गई विधाता भूल। अरे गुणी को निर्धन कीना, चातुर कर दी बांझ, फूहड़ ज्यादा जण दीना। चिरंजीवी ना महूप, रूप में लाग्या रोणा। राम बख्श गुणी कहे, एक गुणी बरते सोना। देखिए, महात्मा लोग कहे, अरे। डूंगरपुरी जी महाराज के जैड़ो धके बर्तन वे नी, हाँ। जैड़ो व्यवहार वे। हाँ, उड़ो। एक मणा रो बर्तन में कवे दो मणा धान मावे कोनी। हाँ, पछे फाटे हूँ तो। डूंगरपुरी जी चौथल मठ रा महंत हा। अरे। उणांरे कने एक शिकारी हो। हाँ। वो गियो, कह्यो, बाप जी, मने आपरो शिष्य बणाओ। हेलो, चेलो। चेलो बणा दो। हाँ। डूंगरपुर जी कहे, भाई, थारे कने आ बंदूक है जो आठ नीची मेल। हाँ, हेठी मेल दे। पछे थारे मैं कोन फूंक दूं। हाँ। बंदूक नीची मेली महाराज, कोन फूंक दिया, हाँ जरा घरे गियो। अरे। लुगाई कह्यो, आज कीं लाया कोनी। हाँ, है जी, ठीक है, आज लाओ। के आज वो बंदूकड़ तो मेल दियो ने मैं महाराज रो फूंकण लिया, फूंकण को महाराज फूंक दी कोन में। तो लुगाई कहे, थे यूं करो, टाबरिया तो ताले पटके। हाँ। थे महाराज रो पासो दियो ना, पण थे वो हाज बाज पासो लियो। पासो लियो, फूंकण पासो दो। कह्यो बाप जी, आ म्हारी बंदूक पासी दो जणो भाई। हाँ, थारो फूंकण दिलो। तो डूंगरपुर जी महाराज कहे, हाँ। अरे बरतन दोई वस्तु बिणजी हो। अरे ज्यांरो अणेसो नहीं आवे, बरतन दोई वस्तु देव दोई। ए पहला उपाई दाता धरतरी। ए पीछे पवना पाणी। ए पीछे पवना पाणी। ए पेलो नाम गणेश रो। अरे रिद्धि सिद्धि आगळ वाणी। रिद्धि सिद्धि आगळ वाणी, बरतन दोई वस्तु बिणजी हो। ए काचे घड़े नीर क्या झले। क्या झले कागद पारा। क्या झले कागद पारा, उगला मोतीड़ा ने क्या करे। ए मोती हंसलों रा चारा, बरतन दोई वस्तु बिणजी हो। ए औंधो आरसी ने क्या करे। क्या करे मूरख माळा। क्या करे मूरख माळा, गाफल तस्वीरां ने क्या करे। जिण घट घोर अंधेरा, बरतन दोई वस्तु देव दोई। बेटा दे बड़ाई। कैसा ताटी रे ताळा। कैसा ताटी रे ताळा, बिना क्रिया रो साधु कैसा होवे। अरे जैसे नीर भरिया खारा, बर्तन धोई वस्तु बिन जियो। बिना फरजणी कैसी मावड़ी। किण विध आवे भाई पोना, बाबो डूंगरपुर जी बोलिया। संतो सही कर लेना, बाबो डूंगरपुर जी।